नमस्कार भैया लोग। हई सारा कौन हाला कोइले बा होली में भौजी गरमैली। बताई तो भौजी की इज्जत खुलियाम ले ले बा। बाकी जब ऐसन बात बानू ए भाई दू चार बाल्टी ठंडा पानी नु भौजी के देहिया पर फेंक दलू। तब देख लो भौजी एकदम से नॉर्मले हो जानी। अगर तनको आराम ना होई नु तो कोनो स्त्री लोग के डॉक्टर के लगे जाके आ भैंसा वाला दू चार गो सुई लगवा दे। तब देखो ये ब्यास भौजी एकदम होलिये में ठिकिया जाली। बाकी का बताइए भैया लोग, ई ब्यास इतना थुथुर बारसन ई सब बतिया उल्टे बोला तारसन। उनकरा कहे के मतलब ई बा कि भैया होली में बाहरा से घरे नइखन आइल, यही से भौजी खिसियाइल बड़ी। बाकी ई सारवा बारसन तो गलते तरह से बतावा तारसन। तो सही बात बा ये भैया लोग। हम तो भौजी की ओर से बानी कि ये भौजी पूरा होली भर यही गरमाइले रह। बताई साल भर पर होली आवेला तो सैया जी के घरे ना आ जाए के चाही, तबे न भौजी हमार चपक चपक के होली खेलती। बाकी और का बताई ये भैया, ई ब्यास बारसन तो निमन नहीं खसन कहत कि भौजी खिसियाइल बड़ी। ई तो सारा उल्टे माध्यम से कहता रसन कि भौजी होली में गरमाइल बड़ी। अब बताई जब ऐसन गाना लोग सुनी तो का सोची, गलते न सोची। बाकी जबले ई उल्टा गई हसन ना तबले कैसे पता चली कि भोजपुरी सिंगर हुआ सन। ए भैया लोग जेकरा ना जाने के उहो जान गइल बा भौजी होली में गरम हो गइल बाड़ी। एकदम साफे वो भौजी के इज्जत एकदम पूरा गांव में नीलाम करता रसन। अब वो भौजिए सुनी है तो का बीती उनकरा ऊपर। रे दादा हम तो खाली खिसियाइल बानी, बाकी हई पागला ब्यासवा तो कुछ और ये बोलता भौजी होली में गरमाइल बाड़ी।